बटम वाला चोलिया दिल हो जीवाल हो गलो गे धानी तो कहले इतना रूसर ही हमर से गे की बात हो गलो नाराज कहले तो बोलबो करबे ना बोलबी गे बटम वाला चोलिया दिल हो जीवाल हां गे धानी तो इतने खातिर बड़ा झमेला कर अच्छा बटम वाला चोलिया दलिए तो ओकर से की होलो कुछ खराबी हो गेलो की गे दिल हो जिया तरसा ए धानी तो आज बड़ी सुंदर तो बात बोले पड़ी गे तोर हम जिया कैसे आज तर साथ दरी होगी आज तो इतना कहियो ना रखल प्यार से बोले है लिसे गे कबाला चोलिया देबो ना बालम सुतब लगे खटिया बिछा गे धानी ई तो की बोले करी गे हुक वाला तोरा चोलिया चाहिए नहीं गे अन्ना लेन देबो तो हमर साथ में ना सुत भी नहीं गे हां गे तो ऑनलाइन के जमाना हो गेले गे ना मानमी त तोरा हुक वाला चोलिया मंगा देबोगे तो टेंशन ना ले सुन कहिया मंगाई तो अच्छा ही पहले बता हमर धानी है कि या तो दूसरा वोटा है कि तुम्हारा दिमाग खराब करके रख दे लगे तेरा बोल रही मंगा देबो डरावा लयो जी बालम किरमियो दियो मांगा हां गे तो ई की बोला ही बात गे धानी पडरवा मंगा दे हम बलम जी क्रीमियो मंगा दे ई तो की बोला कमेबो सब तोरे वाला दे देबोगे तो बैठते कैसे अच्छा बोल तोरे पहला इच्छा मंगा दे की चाहिए पूरे मंगा दियो बोल टेस्ट कलयो जी बालम गे तो हमरा बुझा मार के रह भी नहीं गे ई तो की बोला लिपस्टिक मंगा दियो अच्छा तो लिपस्टिक की करबी तो लेके गे सुतबो ओठे लगा गे धानी ई तोर फचांग हम ना करे पाल लियो सुन ले ना हो त अपन भाईवा के का सुन ले तोरा कब से बोले करियो ज्यादा फचांग लिपस्टिक तोरा देबो त तो भी लगा के ई नियम है के तो नी सब जनिए रंगे करा ही गे ना तो हमर से सुन ना देबो तोरा जे करना जो कर ली सही में एक धानी गे सूरज स्टार रोस्ट सुपर बिल्लू कॉमेडी धुन पैसा अभी ना हो सुन ले बात खरीद के ना दिए पार तो भाईवा पर जे बुलाना बुला सकई तब लगे खटिया बिछा ए धानी गे एरन बात तो ना बोल गे हमर एक लोते जनिया ही गे तो हमर दून ना सुतबे त हम कौन जनी दून जाके सुतबे गे हम तोर सब सपना पूरा देबो सुनली गे सूरज स्टार रोस्ट तोर सब लाइन दे उरे सुनली एरा ना करिए साथे सुतबे गे अच्छा तो ठीक है।